कोरबा कलेक्टर कार्यालय में खड़े ये हैं केंदई खार के ग्रामीण, जो छत्तीसगढ़ी क्रांति सेना के बैनर तले सरकारी जमीन से बेजा कब्जा हटाने की मांग कलेक्टर को ज्ञापन सौंपकर की है। ग्रामीणों का कहना है कि सरकारी जमीन में लगातार बेजा कब्जा हो रहा है, जिसकी शिकायत जिला प्रशासन से पहले भी कर चुके हैं, लेकिन आज तक कोई कार्रवाई नहीं हुई है। इधर छत्तीसगढ़ी क्रांति सेना के पदाधिकारी का कहना है कि सरकार के रिकॉर्ड में बड़े झाड़ का जंगल है, जिसमें लगातार बेजा कब्जा हो रहा है। शिकायत ऐसे है कि ग्राम केंदई खार, जहां शासकीय भूमि रकबा नंबर आप मन के 28.942 और भूमि खसरा नंबर 375 और खसरा नंबर 284 बड़े झाल के जंगल में अंकित है यहाँ। और ग्रामवासी मन के वहाँ लगातार शिकायत होय है कलेक्टर और एसपी में, सब जगह में, फिर भी कार्रवाई नहीं होय है। तो छत्तीसगढ़ क्रांति सेना के जिला अध्यक्ष के हमन ला भी शिकायत मिलिस, हमन भी एकर मांग जायज है ला लेके हमन आए हन। लगातार परदेसिया मन के जल जंगल जमीन ला चुरा के बूता चलत है और ये बूता अगर नहीं रुकही तो आने वाला समय में पूरा ग्रामीण वाला मन, भाई मन के, हमर महतारी मन के संग में मिल के हमन वो जो जगह में कब्जा है तेला हटा के बूता करबो। और ये बीच में कुछ भी घटना अगर होही तो शासन प्रशासन जिम्मेदार रही, या तो फिर तत्काल एला 7 दिवस के अंदर में उचित कार्रवाई करके वहाँ से जगह खाली कराया जाए। यही हमन के मांग है, यही हमन के निवेदन है, यही हमन के आवेदन है। यदि जल्द कोई कार्रवाई नहीं हुई तो आगे उग्र आंदोलन करने की चेतावनी दी है। मीडिया फोर सपोर्ट के लिए इमरान मलिक की रिपोर्ट।